ए बहू कहाँ जाता रे? तोरे लौकत नहीं खे आँखें में कच्चा मार ले बा कपड़ा लेके कहाँ जा जाला जा तनी कपड़ा धोए पोखरा में। सुना ना तनी हमरो दुगो साड़ी बा खींचले आई हा रुका दे तनी। हम तोर कपड़ा धोई आ तू महारानी बन के घर में बैठबू। अरे हम सास है तू पतो हो खींच देबू तो कोनो खिया नानू जइबू के सेवा करल जाला। ए बूढ़ गईची अपन पहले बात अपन साड़ी धो ऐसा तुजुग ना है कलजुग है कलजुग में सब अपन अपन काम करेला। ई का कहत रो उहे कहत नहीं जौन तू सुनो तड़ू। जा बुझाता हमार जांगरे नहीं हमार जांगर टूट गइल बा। चल आवत नहीं तब बताओ तनी। का हो तू सड़िया हमार ना खींचबू तब बुझाता ना खिंचाई हमार कोनो जंगल टूट गइल बा। हम तो कितना साड़ी खींचे। अरे बुढ़िया फीचे बात तो फीच बकबकात का बाड़ी। अरे हई तोरा के हार कहिया कीन देला सरे उ हम कहमी कि तनी एगो हमरा के पायल कीन दे तो उ सुनबे ना कहबे कोनो जवाबे ना देहुए। तोरा के कहिया कीन देला स? अरे बुढ़िया तेरे बाबू के खरीदल ना है हमार बाबूजी पैसा भेजले रह ना तब हम हार खरीद ले बानी खरीद के पहनले बानी। अच्छा तो हमारा से झूठ बोला तारू तो हर बाबूजी पैसा भेजले बाड़न। ई बुढ़िया घरौ चरबत कइले रहेले एहो जा चरबत करतिया हमरा के कपड़ा ना धो देबे। हम जा तनी जो धो यही हम जा तनी दूसरे पोखरा में धोए। आई दादा ई तो हमरा बेटवा के अपना बस में क लेले बिया एहिंगानी चली तो हमरा के कहियो ई वृद्धा आश्रम भेजवा दी आ ओइजा जाके हमरा हरे कृष्ण हरे राम करे के पड़ी। गुरुआ बड़ा दुखाता कब पतोहिया से कहत तनी दाब दे। ए बहू बहू हनी आई गो देखा ना गोड़वा बड़ा दुखाता तनी दाब दो। हर बार बहाना करत रहेलू कबो गोड़ दुखादा कबो कपार दुखादा हमरा से ना हो जा। सुना खिसिया मत बैठा है जा। इतना हमनी के झगड़ा झंझट आपस में कोई ठीक नहीं है। अपनी के सखी बन के रहल जाए तो बहुत अच्छा रहे। काल जात रहमी तो एक आदमी कहता गौवा में के कि एकनी के सास पतो हमें पटबे ना करेला। अच्छा तो रुआ सखी बन के रहे कहतनी पहली बार कोनो अच्छा बात कइले बानी। अच्छा तो सखी बन के रहल जाए तो हम रोज राउर सेवा करब। आ सुना हम सुनमी कि तू काल गोपालगंज गई रहू तो लॉटरी कटौले बाड़ू ओमे पैसा पड़ेला का? हाँ जेकर भाग अच्छा रहला तेकर पड़ जाला आ जेकर भाग अच्छा ना रहला तेकर ना पड़ेला। जेकर भाग अच्छा ना रहला तेकर 100 रुपया चल जाला आ छोड़ी उ सब बात लाई गोड़ दबा दी रहो। ए अम्मा जी देखिए हम 1 करोड़ के लॉटरी लग गई बा। हाँ 1 करोड़ की लॉटरी। अरे अभी तक लगे कुछ नहीं खे तो हमरा के नौकरों बराबर ना पूछेले। एकरा पास 1 करोड़ रुपया हो जाई तो ई हमरा के घर से बाहर कर दे। एकरा से पहले हमरा कुछ ना कुछ करे के पड़ी। ए मम्मी जी कहाँ गइल रहनी रहो कब से हम खोजत रहनी। काहे खातिर हो? जा तनी पोखरा पे कपड़ा धोए चली ना संग में बैठल रहे हम पूरा कपड़ा धो दे। अच्छा तो बढ़िया मौका बावे। ए मम्मी जी का सोचा तनी चली ना ना कुछ ना चला ठीक बा। ए बाबू एजा मत खींच देखा तारू कितना कचड़ा भइल बा। पर ये फीचर ना देखा कितना साफ बा। हाँ मम्मी जी ठीक देखा कहतनी। चल आई पर खींच। ए बहू
दसड़िए भे के दी जल्दी जल्दी खिंचा जाओ। हाँ ठीक कहता नहीं मम्मी। तो है ना हैं? धरो। ए बहू लॉटरिया के टिकटवा कहाँ रखले बाड़ू? कहीं भूलवा नहीं खुनु देले? ए मम्मी जी इतना भुलक्कड़ नहीं खी, पूजा वाले घर में रखले बानी। अच्छा तो ई पूजा वाला घर में रखले बिया। अब तो हमरा पता चल गई एकरा के मार देला में ही भलाई बाटे। ओकरा बाद हम अपना बेटा के धूमधाम से बियाह करम। तो अब ई मर गई, पूरा 1 करोड़ रुपया के मालिक हम हो गई। जवन चाहे तवन खरीदेम आ अपना बेटा के दोसर शादी करम धूमधाम से। हे बाबू काहे भाई काहे अरे नदिया के किनारवा हमने के कपड़ा धोत रहनी। हाँ। बहू के लतवा बिछला गइल। का? अरे मैं गिर के मर गइली। ई का करते भाई? हाँ बाबू हम चिल्लानी है कि उ सुनबे ना हमार चाल कामयाब हो गई। अंजलि अंजलि कहाँ गई अंजलि? लागत है पानी में डूब गई भी। अंजलि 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 तू जिंदा बाड़ू? हाँ हम जिंदा बानी। और माई हमरा के मारे के कोशिश करत रहली है, उ हमरा के धक्का दे देली है। हम पौरे के जानत रहली, यही से बच गई है। का हमार माई तारा के मारे के चाहत रही? ई तू का कहत रहू? आखिर हमार माई तारा काहे मरी हन? ये तो हमरो नहीं की पता कि उ हमरा के काहे मारल चाहत रही। ई पता लगाए खातिर हमरा मरे के नाटक करे के पड़ी। चली पता लगा जा, लेकिन हम छुप के रहे। ठीक बा चलो। हेलो कौन है? कोई है क्या? कहाँ बोली? आपके घर में किसी का लॉटरी कटा हुआ है। लॉटरी का इनाम 1 करोड़ रुपया लाया हूँ मैं। आप लॉटरी का टिकट लेके आइए और पैसा लेके जाइए। हाँ हाँ हम अबे लेके आओ तनी। लेके आइए। हाँ ये नुहा जल्दी दी। हाँ ये ना सर हमनी के ई पैसा ना चाहिए। अरे बाबू बुर्बक हुआ, घर में आई लक्ष्मी तू भगावत रह। ए माई लक्ष्मी तो जे रहे वो तो मर गई, अभी पैसा का होई? अरे ओ देखे टिकट ली पैसा दी। कुछ गड़बड़ तो नहीं है ना? टिकट तो वही है लेकिन। अरे कोनो गड़बड़ नहीं है, उ हमार लइकवा तनी बुर्बक ह, हम ओकरा के समझा लेम। है हमको क्या करना है? लेके जाइए। बाप रे बाप, इतना पैसा तो हम इतना हमार लइका बुर्बक बा कहता कि पैसा ना चाहिए। ई नइखे जानत कि यही पैसा खातिर हम अपना पत्तों के मार देहनी। का माँ जी वो पैसा खातिर इतना गिर गई नहीं कि हमरा के मारे के चाहता नहीं। तो साथे साथे हमें 3 महीना के पेट में बच्चा बा, ओकरो जान लेवे के चाहत रहनी। का तहरा पेट में 3 महीना के बच्चा बा? हाँ मम्मी 3 महीना के बच्चा बा। रे माई अब तो तोरा के माइयो कहे में हमरा शर्म आवता। ई का कहत रहा? देख हम पैसा के लालच में आके अंधा हो गए नहीं, हमरा कुछ दिखाई ना देत रहला। हम अपना लक्ष्मी जैसन बहू के मारे की कोशिश कैले बानी। बहू हमके माफ कर दा, बेटा माफ कर दा। ये माई ती हमनी से माफी मत मांग। सुबह के भूलल और शाम के वापस आ जाला तो ओकरा के भूलल ना कह जाला। ए तू माई के माफ कर दो। ठीक बा मम्मी जी चली। चल हाँ। चल। प्रिया भाई लोग के प्रणाम भैया। भाई देखिए हमने के वीडियो बनौनी है सो हाँ इतना लालची सास के ना होके चाहिए। हमने की ये दर्शावनी है सो कि लालच बुरी बलाए होला। हाँ तो लालच ना करे के चाहिए। जैसे कि वीडियो में देखनी है सासू जी अपना पतोह के मारे के कोशिश कर लिया, लेकिन वो में असफल रह लिया। काहे से पौड़े के जानत रसिया पतोहिया ऐसे बात गलसिया आ गोरखपुरिया ही ऐसे बात गलसिया। तो रउआ लोगन के ई वीडियो अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी, सब्सक्राइब करी
आ देखिए एक बार सब्सक्राइब कर दिल तो बार बार मत करी। कैसे एक जना हमारे दोस्त बेटा रहे तो कहते रहे भाई तार वीडियो के रोजाना सब्सक्राइब करी ले आ रोजाना लाइक करी ले, तो भाई ऐसे ना होगा चाहिए। तो एक बार सब्सक्राइब कर दिल बनी तो बार बार कहले के कोनो जरूरत नहीं के। आ देखिए बहुत खुशी के बात बाकी देखिए चुनावी बिगुल बाज चुकल बा। हमार पतो ग्राम पंचायत राज दईभाता से बीडीसी प्रत्याशी बाड़ी, तो जे भी मारे ग्राम पंचायत दईभाता के बा ओकरा से हाथ जोड़ के विनती बा कि हमरा पतो के विजयी बनाई। आ देखी बहुत लोग लुभावना ए बरा माने आइल बा, तो ए बरा बहुत लुभावना माने चुनाव लगाई तो लोग लुभा के लोग के फंसावता। तो एमे रोवल पैसा के जरूरत नहीं के। जय जवान जय भीम।